चिकेन न खाइबाकू मेयर को अनुरोध। चिकेन न खाइबाकू अनुरोध कले भुवनेश्वर मेयर। राजधानीवासी को मेयर सुलोचना दास को अनुरोध। भुवनेश्वर आखपाख अंचल में बर्ड फ्लू देखा देबा परे अपील। किछि दिन राजधानीवासी को चिकेन न खाइबाकू अनुरोध करुछि। संक्रमित अंचल कुकुड़ा न किणवाकू दोकानी को अनुरोध करा जायछि। सेपटे सत्यवादी और पिपिली अंचल में बर्ड फ्लू चिन्हट होगा परे बढ़िछि चिंता। वर्तमान सुधा 30,000 कुकुड़ा मरा गलानी। आ कुकुड़ा मारिबा पई 21 टीम और सैनिटाइज पई 10 टीम लागिछि। चाषी को क्षतिपूरण बाबद रे राज्य सरकार निष्पत्ति नैथिबा कहिसंती मत्स्य और पशु संपद मंत्री गोकुलानंद मल्लिक। तेबे क्षतिपूरण बाबद रे छोट कुकुड़ा को 20 टंका और बड़ कुकुड़ा पई 70 टंका देबाकू व्यवस्था होईछि। आ वर्तमान सुधा 10 लाख टंका क्षतिपूरण दिया जायछि। ब्यूरो रिपोर्ट बी न्यूज ओडिशा।